2025 के एहन सिनेमा ह कि सारा सिनेमा के रिकॉर्ड तोड़े वाला बा और भोजपुरी के इतिहास में ये अपन छाप छोड़े वाला बा। तो हाँ भाई लोग, सिनेमा आवे से पहले टीजर से ही पूरा फिल्म हिट बा जेकर नाम है डांस। तो भाई लोग, ढेर दिन से हर व्यक्ति के मन में अलग अलग किस्म के खुटखुटाहट रहल। भोजपुरी के दर्शक सबके लागत रहल कि भोजपुरी में सिर्फ और सिर्फ अश्लीलता के प्रदर्शन होता। एक के रंग की स्टोरी, हर फिल्म में हीरोइन के बाबूजी विधायक, हर फिल्म में हीरोइनी के बाबूजी गुंडा और हर फिल्म में हीरोइनी के बाबूजी और हीरो के बीच गुंडा कर दी। बस ऐ के अलावा कुछ नहीं के। और ये सब बात चुपचाप भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव सुनित रहल। और हाँ, हमनी के भोजपुरी में एगो कहावत बा कि जब शेर आवेला त आवाज नहीं खेदे। तो ये सब बात सुन के ऐसन एंट्री मारलस कि डांस मूवी के टीजर से ही गर्दा मचा देलस। डांस 2025 के एहन सिनेमा ह कि सारा सिनेमा के रिकॉर्ड तोड़े वाला बा और भोजपुरी के इतिहास में ये अपन छाप छोड़े वाला बा। इस सिनेमा का स्टोरी एकदम यूनिक है। जिहन सिनेमा के नाम बा डांस, वैसे ही ये हर भोजपुरी फिल्म से अलग बा। एक बात और, साउथ सिनेमा की वजह से हिंदी सिनेमा खतरा में है। लेकिन अब हमने के लागता कि डांस सिनेमा के टीजर देखला के बाद अब भोजपुरी सिनेमा से भी हिंदी सिनेमा के खतरा बा। अब तोहनी लोग के लागत है क्या रे ये भाई, ई क्या बकवास करे लगलू। तो तोहनी लोग सुन लो, हम बकवास नहीं खे करत। यदि तोहनी लोग के विश्वास नहीं खे होत तो जाके डांस मूवी के पूरा टीजर देखो, तोहनी लोग के खुद सारा समस्या समझ में आ जाए। डांस सिनेमा में दिखायल गए एक्शन, कलर ग्रेडिंग पूरा के पूरा साउथ सिनेमा से मैच हो रहा बा। यही से तो एक नाम हो डांस, जे भोजपुरी सिनेमा में पहल बार एहन एक्शन और कलर ग्रेडिंग के साथ निर्माण हुई बा। और तो और इस सिनेमा में भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के पूरा सिनेमा में एकदम दमदार लुक दिखायल गई बा। तो बस भाई लोग, आज के लिए इतना है। फिर मिलम अगला वीडियो में। अगर तोहनी लोग चैनल को सब्सक्राइब नहीं किए तो चैनल को सब्सक्राइब करो और वीडियो में लाइक कमेंट जरूर करिए। बाय बाय।